अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, उम्मीद आहे त तव्हां बिल्कुलु ठीकु हूंदव। अॼु असां पढ़ंदासीं सिंधी NMT में सबक़ु छहों। प्यारा ॿारो, खोलियो सुफ़ो नंबर 15, सबक़ु छहों नात, जंहिंमें असांजे प्यारे नबी हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी साराह कई वञे, उनखे नात चवंदा आहिनि। हीअ नात लिखी आहे शाइर हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी। हिन नात में शाइर असांजे प्यारे नबीअ जी सुहिणी साराह बयानु थो करे ऐं चवे थो त ख़ुदा जो प्यारो असांजो नबी, सदा जियारो असांजो नबी, अचण साण तंहिंजे थियो रोशन जहान, आहे नूर सारो असांजो नबी, ॿुॾा जे गुनाहनि में तन लाइ थियो कंधी ऐं किनारो असांजो नबी, ग़रीबनि अझो ओट ऐं आसरो, वॾे शान वारो असांजो नबी, नबियुनि में पोयों नबी पाक थियो, सुहारो मोचारो असांजो नबी। प्यारा ॿारो, शाइर फरमाए थो त चवे थो त ख़ुदा जो प्यारो असांजो नबी, सदा जियारो असांजो नबी, असांजो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ुदा जो प्यारो आहे ऐं असांजी जान खां बि प्यारो आहे। असांखे पंहिंजी जान खां बि प्यारो आहे। अचण साण तंहिंजे थियो रोशन जहान, आहे नूर सारो असांजो नबी, असांजो प्यारो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सॼो नूर आहे ऐं उन्हनि जे अचण सां ई सॼो जहान रोशन थी वियो। ॿुॾा जे गुनाहनि में तन लाइ थियो कंधी ऐं किनारो असांजो नबी, जेके गुनहगार आहिनि उन्हनि जे लाइ किनारो ऐं मददगार आहे असांजो नबी, ग़रीबनि अझो ओट ऐं आसरो, वॾे शान वारो असांजो नबी, असांजो नबी ग़रीबनि जो सहारो ऐं आसरो आहे ऐं वॾे शान वारो आहे असांजो नबी, नबियुनि में पोयों नबी पाक थियो, सुहारो मोचारो असांजो नबी। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आख़िरी नबी आहिनि। हू तमामु सभिनी नबियुनि में आख़िरी नबी आहिनि ऐं उहे सुहारा सुहिणा मोचारा तमामु बहितरीनु आहिनि। सुहारो मोचारो असांजो नबी सुहिणो ऐं तमामु बहितरीन खां बि बहितरीनु आहे असांजो नबी। मोचारो मतिलबु तमामु सुठो या बहितरीनु। ॿारो, हाणे तव्हां हिन नात जी रीडिंग कंदा ऐं उहा रीडिंग रिकॉर्ड करे ग्रुप में सेंड कंदा। प्यारा ॿारो, ही बुक पेज नंबर 14 आहे। सुफ़ो 14, मश्क बे ऐं जीम। सुफ़ो नंबर 14 जी मश्क बे ऐं जीम तव्हां पूरी लिखंदा ऐं सुठे तरीक़े सां पूरो करे ग्रुप में तस्वीर सेंड कंदा। प्यारा ॿारो, खोलियो सुफ़ो नंबर 16। प्यारा ॿारो, सुफ़ो नंबर 16 में मश्क बे आहे। हिकु जहिड़नि आवाज़नि वारा यानी हम काफ़िया लफ़्ज़ ठाहियो। हिकु जहिड़नि आवाज़नि वारा लफ़्ज़ तव्हां ॿुधा हूंदा ऐं तव्हां इन पोइ नात में पढ़िया बि, प्यारो, न्यारो, वारो, सुहारो। प्यारा ॿारो, इंग्लिश में तव्हां राइमिंग वर्ड्स त ॿुधा हूंदा, त राइमिंग वर्ड्स खे सिंधीअ में हम काफ़िया चइबो आहे। हम काफ़िया माना हिकु जहिड़ा आवाज़, जंहिं लफ़्ज़नि जा आवाज़ हिकु जहिड़ा हुजनि, जंहिंजो आख़िरी आवाज़ सेम हुजे, उनखे हम काफ़िया चवंदा आहिनि। जीअं प्यारो, हिॾां त चेंज आहे पर आख़िरी आवाज़ सेम आहे, त इहो असां चवंदासीं हम काफ़िया। प्यारो जियारो, न्यारो प्यारो, वारो सारो, सुहारो। मां तव्हांखे 2 एग्ज़ाम्पल ॿुधाया, जीअं प्यारो जियारो त एग्ज़ाम्पल ॾिनल आहे। न्यारो माना न्यारो जो हम काफ़िया प्यारो बि थी सघे थो ऐं ॿिया बि थी सघनि था अगरि तव्हांखे अचनि था, पर हिननि जा जेके बि हम काफ़िया वर्ड्स आहिनि उहे तव्हांखे नात में मिली वेंदा। त तव्हां नात खे सुठे नमूने पढ़ो ऐं हिननि जा हम काफ़िया ॻोल्हे हिननि जे अॻियां लिखो, ठीकु आहे। ऐं मश्क दाल आहे, ख़ुदा जो प्यारो असांजो नबी। ही जेके ख़ाल आहिनि इहे तव्हां नात सुठे नमूने पढ़ी ही ख़ाल चङे नमूने तव्हां लिखो। जेके वर्ड्स हिन ख़ाल में ईंदा उहे तव्हां हिन ख़ाल में लिखो ऐं हिन बुक पेज जी तस्वीर ग्रुप में सेंड कयो। प्यारा ॿारो, सुफ़ो नंबर 14 जूं ही मश्क पूरियूं करे ग्रुप में सेंड कंदा ऐं सुफ़ो नंबर 16 जी मश्क बे ऐं दाल बि पूरी करे ग्रुप में सेंड कंदा। त इहो तव्हांजो होमवर्क आहे। प्यारा ॿारो, सुठे नमूने पंहिंजो होमवर्क कयो ऐं पंहिंजे होमवर्क खे चङी तरह सुठे सफ़ाई सां बुक पेज फिल कयो ऐं ग्रुप में सेंड कयो। इंशाअल्लाह वरी मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़, टेक केयर।